दच्छिया निक्वः बुंगद्यः काः वनेबलय् वनेमाःगु थाय् खः कोदुवा, अर्थात् गोदावरी नगरपालिकाय् लाःगु कटुवाल दह। वैशाख महिनाय् तःबाहालय् व असार महिनाय् बुंगय् कोदुवालय् वनाः बुंगद्यःयात कलशय् लानाः बिज्याकीगु खः। देय् निक्वः कोदुवालय् वनाः बुंगद्यः काः वनेमाःगु परम्परा न्ह्यानाच्वंगु दु। द्यः काः वनी खुन्हु करुणामयया पीठय् तन्त्रं साधना यानाः पुजा यायेमाः। गुगु पीठय् अष्टमातृकाया जःखः बुंगद्यःया मां दथुइ लाक्क दु धाःसा अन भतिचा च्वय् तग्वःगु ल्वहं छगः दु। उगु ल्वहंयात भैरवया प्रतीक कथं नालाः पुजा यानातःगु दु। न्हापांनिसें थुगु पीठ धइगु व हे ल्वहंयात हे अष्टमातृका, बुंगद्यःया मां व भैरव धकाः नालाः पुजा याना वयाच्वंगु खःसा अन छुं नं कथंया देगः वा मूर्ति धाःसा मदु। न्हापा न्हापा द्यः काः वनीबलय् द्यः काः वनीगु पुचः चच्छि खुल्ला जंगलय् हे बाय् च्वनाः द्यः लाना हये माःगुलिं लिपा अन च्वनेत छगू पाटी दय्कूगु खः। आः वयाः दत्याति न्ह्यःनिसें अन पीठ निर्माण यायेगु ज्या नं न्ह्यानाच्वंगु दु। थुगु पीठ दय्केगु निंतिं अनया द्यःपाला सोमनाथ नन्दग्वाला, यल महानगरपालिका वडा नम्बर 10 या वडा अध्यक्ष नरसिंह व्यञ्जनकार व कपिलमुनि बज्राचार्य स्वम्ह जानाः ग्वसाः ग्वःगु खः। उगु पीठयात आः गुजेश्वरी देगःया डिजाइन कथं दय्केत्यंगु दु। तर वंगु वैशाख महिना बुंगद्यः काः वनाबलय् गथे खः, आःतक नं पीठ निर्माणया ज्या धाःसा अथे हे तिनि। उगु निर्माणया ज्या भक्तजनतय्के चन्दा कयाः व दातातय्के ग्वाहालि कयाः यानाच्वंगु खः धाःसा चापागाउँ ललितपुर नगरपालिकां 1 लाख दां ग्वाहालि याःगु बाहेक मेगु सरकारया ग्वाहालि धाःसा आःतकं मवःनिगु जानकारी पीठ निर्माणया अध्यक्ष सोमनाथ नन्दग्वालां बियादिल। न्हापा रत्नबहादुर नन्दग्वाला बाः खः। बाः मरुबलय् निसें अले 32 पाण्डु लुइकाः जितः थ्व पुजा यायेगु चाहिँ ज्या बिल। उबलय् निसें आः थौं तक द्यःया रूप नं न्हापांनिसें गय् खः अथे तुं 49 सालं मरुबलय् निसें आः थौं आः 75 साल तक जिं ज्या यानाच्वनागु। अथे हे थन पीठया निर्माण गुबलय् तकया दुने सम्पन्न जुइ धकाः न्यनागु न्ह्यसःया लिसलय् वय्कलं छुं हे धाये मफुनि धयादिल। छाय्धाःसा अन फास्ट ट्र्याकया ज्या जुयाच्वंगुलिं निर्माणया सामान हये मफयाच्वंगुलिं नं पीठ निर्माणया ज्या दिनाच्वंगु वय्कःपिन्सं धाःगु दु। व खर्च चाहिँ स्वये मानि। व ब्याङ्कय् ध्यबा लिकनाः उके लिस्ट दइ, व स्वये मानि। आः थ्व एक तल्ला एक तल्ला जक। गुजेश्वरी टाइपं जुइ। कपिल गुरुजु, जि, अले कुकुन्डोलय् नरसिंह दाइ, स्वम्हेसिं सल्लाह जूगु। सल्लाह जुयाः झीसं गुलि फु उलि याये धकाः चाहिँ अनंनिसें। सरकारं ग्वाहालि आःतक ला खने मरुनि, नगरपालिकां 1 लाख दां ब्यूगुलिं गुलि पर्सेन्ट कटे यानाः बियागु। देय् निक्वः बुंगद्यः कोदुवालय् काः वनीबलय् जक थनया द्यःपालापिं झायेगु जानकारी नं वय्कःपिन्सं बियादिल। नन्दग्वाला द्यःपालातय्सं बुंगद्यः काः वनीबलय् पुजा यायेबलय् गं थायेगु ज्या व चाकः पुजा यायेबलय् चाकः पुजा यायेगु थाय् क्यनेगु ज्या यानाः थःगु परम्परा न्ह्याका वयाच्वंगु दु। कान्छाभाइ नन्दग्वालां जानकारी बियादीकथं थुगु पीठय् न्हापा न्हापा लुँयाम्ह करुणामय द्यःया मूर्ति नं दुगु खः धकाः धयादीगु दु। तर लिपा थ्यंमथ्यं 400 दँति न्ह्यः हे थुगु लुँया बुंगद्यःया मूर्ति खुया यंके धुंकूगु धाःगु दु। न्हापा थन लुँयाम्ह करुणामय द्यः दु थन। अले कुमारीतय्सं खुया यंकल धाःगु। थन न्हापा जंगल नि थ्व। न्हापा जंगल नि थन वयेत चाहिँ थन धुंहाली थाय् थ्व। अन्दाज व दति जुइका 300-400 वर्ष। आः थन दक्व भैरव, अष्टभैरव, करुणामय दक्व, नागराज, वांछुक नागराज अनि पुजा दु। अष्टभैरव, 33 कोटि देवता, पार्वती महादेव फुक्कं दुगु थन। अथे हे न्हापा थुगु पीठया प्यखेरं थसिमाया सिमा व जंगल छचाःखेरं थसिमाया सिमात दुगु खःसा लिपा थन च्वंगु दक्व सिमात पालातःगुलिं हाकनं छुं दँ न्ह्यः थसिमा पीगु ज्या जूगु नं जानकारी बियादिल। अथे हे बुंगद्यः लाना हयेमाःगु कोदुवालय् च्वंगु खुसिया लः नं तसकं नवःगु व फोहर जुयाच्वंगु खः। अन थीथी कथंया फोहर धः ल्वाकज्यानाच्वंगु दु। उकिं इलय् हे वाःचाय्काः झी सकल जानाः थज्याःगु ऐतिहासिक व धार्मिक स्थलया संरक्षण व संवर्धन यायेमाःगु अति आवश्यक जुइधुंकल। पीठ निर्माणया निंतिं सकसिनं नं ग्वाहालि यायेमाःगु दु। नेपाल मण्डल टेलिभिजनया निंतिं रिपोर्टर मिना बज्राचार्य।